तो जय जोहार संगवारी हो, हमन आए हन मशरूम के खेती के इंटरव्यू ले बर। त आप मन देख सकत हव, ये खेती कैसे करे गे हे और कैसे लगाथे। एमा आज पूरा पूछताछ करबो ए भैया करा कि एमा का फायदा हे, का नुकसान हे। तो आओ लेते हैं भैया से, ठीक है, भैया से बात कराते हैं। चलो, तो बनते हैं अपने वीडियो में। जय जोहार संगवारी हो। आज हमन नगर पंचायत मल्हार म मशरूम खेती करइया भाई धनेश्वर निषाद के पुटू फार्म म आए हवन। अउ आवा जानिन ओह कैसे पुटू के खेती करथे। त भाई धनेश्वर जी, जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार। त आप बतावा, आप कैसे कैसे अतका सुघर, देखा ए दे, अतका सुघर पुटू के खेती करत हा, ये जानकारी आप मन ला कहाँ ले मिलिस? ये जानकारी ला आप ही के माध्यम से मिले हे भैया। मोला, मैं खोजत रहेंव, महू हा खेती करतेंव पुटू के कहिके। अच्छा, अच्छा। त आप ही सो एक दिन याद होही, आप ला पूछेंव। हाँ, हाँ। कोई ऐसे व्यक्ति होही, हाँ। जेन हा पुटू के मोला ट्रेनिंग दे देवय, हाँ। त महू खेती करतेंव भैया, ऐसे कहिके। हाँ। त आप ही बताए रहा बिलासपुर के, हाँ, बिलासपुर मशरूम वाला, बिलासपुर मशरूम वाला उत्तम पटेल। पटेल। हाँ, हाँ, हाँ। ठीक, तो बताए तो रहेन, तब से आप ट्रेनिंग लेके, हाँ, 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 ओकर करा ट्रेनिंग ले हा, फिर शुरू करे हा। हाँ, हाँ भैया। त आप बतावा, कै साल हो गए आप मन ला एकर खेती करत? एकर कोरोना काल के बाद लगभग 4 साल हो गए। अच्छा, 4 साल हो गए। त आप मन हमर जेन दर्शक मन ला बतावा, का एकर से आप मन ला बढ़िया लाभ होवत हवय? हाँ, एकर से हमला ना बहुत ही बढ़िया लाभ होवत हवय। एकर से हमर आर्थिक स्थिति ह मजबूत होवत हवय। अच्छा, ये बतावा, ये हमर पुटू के खेती करे बर हमन ला का का सामग्री माने सामान के जरूरत पड़थे मुख्य रूप से? मुख्य रूप से तो पैरा के जरूरत पड़थे। अच्छा। पैरा के बिना, जैसे धरती के बिना कोई भी बीज हा हाँ, उपजय नहीं। उपजय नहीं, वैसने पैरा के बिना तो पुटू हा उपजय नहीं। अच्छा। तो सबसे पहली तो पैरा रहना हमन ला जरूरी है। ओकर साथ म जैसे कि एदे लकड़ी हेवय, रस्सी हेवय, अउ रस्सी भी नहीं रही तो पन्नी, सब ये मटेरियल के जरूरत पड़थे भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ एकर बीज जेन ला हिंदी में स्पॉन कथे। हाँ, हाँ। नहीं। हाँ। त हमन ला कैसना स्पॉन, माने अब जेन ला हमर छत्तीसगढ़ी में बीजहा कहे जाए। हाँ, हाँ, हाँ। त कैसना स्पॉन के हमन ला चयन करना चाहिए? हमन ला स्पॉन बीजा एकर उच्च क्वालिटी के ही चयन करना चाहिए। त एकर पहचान का है, हमर दर्शक मन ला बतावा। एकर पहचान, अब बीजा त एमे नहीं हेवय कहि देवा, वो बीजा म कोई प्रकार से काला मत पड़े रहे, अउ काला, पीला। काला, पीला, हरा, लाल। हाँ। त ओहर सबसे अच्छा रहिथे भैया। हाँ। जेन ह बढ़िया दुधिया सफेद रहना सफेद रहना चाहिए। हाँ, माइसीलियम मन करे रहे बढ़िया। स्वस्थ बीज के पहचान है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त जैसे हम बीज ले आइन, पैरा ले आइन, त फिर पैरा ला कैसे करथा? पैरा ला ए आस्टर पुटू बर ना पैरा ला काटे बर पड़थे, कम से कम 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच ऐसे। हाँ। हाँ, काटे के बाद ना एला ना 12 से 18 घंटा पानी म ओमा चूना डाल के या गरम करके ओला डाले बर पड़थे। अच्छा, हाँ। अच्छा। माने उपचारित करे बर उपचारित करे बर पड़थे, हाँ। ताकि शुद्धिकरण हो जाए, हाँ। कोई प्रकार के फंगस, जेन हानिकारक, हाँ, हाँ। हानिकारक फंगस है, वह खत्म हो जाए। हाँ, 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 हाँ। नहीं, हाँ। ये बात के खास चेत रखना है। ओही ला चेत रखे पड़थे ज्यादा, हाँ। हाँ, साफ सफाई। ओकर बाद हमन एमा जब पैरा भरथन त कैसे भरथन? एमा पैरा हमन ना तीन लेयर म भरथन। अच्छा। पैरा ला चार लेयर म कटिया ला भरथन। हाँ। अउ बीजा ला तीन लेयर म अच्छा, भरथन। तीन लेयर म, हाँ, हाँ, हाँ। पहली नीचे कटिया डालथन, हाँ। ओकर बाद स्पॉन बीजा डालथन। बीजा ला, हाँ। अब फिर त फिर ओमा कटिया डालथन बीजा, ऐसे प्रकार से ना, तीन बार बीजा, चार बार त कटिया, हाँ। ओकर बाद फिर बांध के टांग देथन। बांध के टांग देथन, हाँ। त कै दिन बाद अइसना सादा सादा हो जाथे, माने कवक जाल जो है एकर कतका दिन म फैल जाथे? एकर कवक जाल ह लगभग ना 15 दिन म दिखे के चालू हो जाथे। अच्छा। अउ लगभग 23-24 दिन के बाद म ना छोटे छोटे पिन हेड आए के चालू हो जाथे। अच्छा, अच्छा। त ये बीच म हमन ला का का चेत के रखना चाहिए, जैसे टेम्परेचर है, हाँ, हाँ। हवा पानी, ऐसे कुछ ध्यान रखे ला पड़थे का? एकर हवा पानी अउ हवा पानी ऊपर विशेष ध्यान दे पड़थे। हवा पानी अउ गर्मी। हवा, टेम्परेचर। हाँ, टेम्परेचर। हाँ। यही तीनों चीज ला ध्यान दे बर पड़थे। सबले पहले एला कमरा म बंद कर देथन। हाँ। ओकर बाद एमा के नमी ह 70% ले कम मत होय। अच्छा। अउ थोड़ा बहुत कम होथे तभो ले चल जाथे, ओकर बात नहीं है। अउ हवा ह, बाहिरी हवा ह ज्यादा मत आवय एमा अंदर म, जेन म अपने हवा म एहर माइसिलियम मन रन करत रहे पहली। अच्छा। ऐसे टाइप के। अउ प्रकाश बर का चेत करे बर पड़थे? एमा प्रकाश के विशेष महत्व नहीं है भैया। हाँ, माने ज्यादा प्रकाश हाँ, अच्छा, ओ वही त मोर कहे के मतलब। ओ समय ना ज्यादा प्रकाश के आवश्यकता नहीं पड़े। हाँ। है ना, अंधेरा रही तभो बन जाही, अउ उजाला रही तभो बन जाही। अच्छा, सब स्थिति में सब स्थिति में बन जाथे, हाँ। हाँ, हाँ। अब तो हो गए, अब पिन ह कै दिन में निकलथे कहे हा? लगभग 23-24 दिन में पिन ह निकले के चालू हो जाथे, हाँ। ओकर बाद कै दिन में इसना टूटे के लायक हो जाथे? वो 30 दिन के अंदर में टूटे के चालू हो जाथे भैया। त कै घा टोरथा आप एला? एला ना, ए हा तीन स्टेज में टूटथे। पहली ते दे पूरा एमा के माल ह टूट गे, हाँ। ठीक है, ओकर बाद दूसरैया में दे, ये पन्नी फाड़े हवन ए दे। 30 दिन में एक घा टूटिस, फिर दूसरैया कब टूट रहे हैं? 10-12 दिन के बाद फिर टूटही। ओकर 10-12 दिन बाद फिर? फिर टूटही, ऐसे है, हाँ। कुल मिला के 60 दिन के चक्र है हाँ, जीवन चक्र है, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। त आप मन ला एकर से तो बढ़िया बेनिफिट होत होही, फायदा होत होही, अतका कन डारे हो त? हाँ, हाँ भैया, बेनिफिट होवत हे भाई, बढ़िया। हाँ। त कतेकन म लगाए है आप? कतेकन माने अइसना, कहे जाए पन्नी म भरे रहा? अइसना 1500 पन्नी हे लगभग। अच्छा। हाँ, एकर बाद ना अभी फिर से अभी मन आखिरी आवत हे, ते दांके 2000 लगाबो, ऐसे टाइप के प्लान हे, 2000 पन्नी, हाँ। त अभी के बेरा म ये आस्टर मन होथे कहि देवा? हाँ, अभी के बेरा म आस्टर मन होथे। अउ मार्च के बाद त फिर पैरा फुटू चालू हो जाही। अच्छा, पैरा मशरूम जेन ला कथे, हाँ। वो शुरू हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ खाए बर तो वही ज्यादा मिठाथे, है ना, एकर हाँ, खाए बर वही ह मिठाथे। अउ अहू ह बढ़िया रहिथे। इहू हर बढ़िया रहिथे। है नहीं, हम आप करा ले हन, खाए हन, आप दे भी हा, बहुत अच्छा लगथे, मजा आथे संगवारी हो। हाँ, हाँ, हाँ। अउ एमा सबसे बड़े बात, एमा बहुत विटामिन रथे नहीं भाई? हाँ, हाँ। त बहुत ज्यादा विटामिन चीज ला खाबो त हमर शरीर म रोग प्रतिरोध क्षमता माने बीमारी ले लड़े के ताकत मिलथे, हाँ, हाँ। जेकर से हमन कम बीमार पड़थन। हाँ, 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 है ना, हाँ। यही बात है ना? हाँ, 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 हाँ। त हमन ला एला अवश्य बिसाना चाहिए। हाँ, हफ्ता में कम से कम एक बार ना बिसा के खाना चाहिए। हाँ, ऐसे ही। हाँ। 50 रुपया के कम से कम में। हाँ। अन्य सब्जी 50 रुपया में भी होथे, अउ इहू 50 रुपया में हो जाथे एक सब्जी। हाँ, आजकल के महंगाई में। महंगाई में, हाँ। हाँ। त अउ कहे जाए, आप मन तो बढ़िया बताया कि अच्छा लाभ मिलथे कहिके। त आप का ट्रेनिंग व्रेनिंग भी देथव का? हाँ, हम ट्रेनिंग भी देथन, अउ बहुत से किसान मन ला ना, अउ युवा मन ला ट्रेनिंग भी दिए हन, अउ उकर मशरूम फार्म जैसे हम करत हन, वैसने सेटअप भी कराए हन। अच्छा। हाँ। त आप मन करा बहुत झन ट्रेनिंग लेके लाभ लेथे इसने। हाँ। त देखा संगवारी हो, कतका सुघर बात बताइस आप मन ला। आप मन ट्रेनिंग लेके भाई धनेश्वर करा इहाँ ला बताइस कि सब सामान, बीज वीज सबे उपलब्ध करा दिही। अउ आप अगर बेरोजगार ह त आप सोझे नइ किंदर के लाभ कमा सकत ह। अउ आप मन के आर्थिक दशा जो है सुधर जही। त आप ये बतावा कि आज के बेरोजगार न युवक मन ला का संदेश देना चाहत ह आप? मैं बेरोजगार जेन भी होही ना, वो भाई मन ला मैं निवेदन करत हंव, मोर सो ट्रेनिंग ले सकत हेवय, उहू म निशुल्क। अभी फिलहाल ऑफर हेवय कुछ कहि दे। अच्छा। हाँ, अभी मार्च, हाँ, एक महीना जनवरी अउ आधा फरवरी तक अभी ऑफर हेवय। ओला निशुल्क मैं ट्रेनिंग देहा। अच्छा। जोन भी सामान के, बीजा भात के लगही, हाँ, वो वो लगही, हाँ, बाकी निशुल्क हम ट्रेनिंग देवत हवन। तो आप बहुत सुघर बात बताया, अउ आप ला अउ हमर जेन वीडियो ला देखत हे, वो सब ला हमर 75वां गणतंत्र दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हवय। अउ आपो मन ला बहुत बहुत बधाई हे, बढ़िया आप आगे बढ़ा, तरक्की करा, अउ बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। चल पूछा। अच्छा भाई, ये बता, हाँ भैया। सब ला तो पूछ डारेन, लेकिन असली बात ला पूछे बर भुला गेन, त एकर बर हमन ला लहुट के फेर पूछे ला पड़त हे। हाँ। त आप अपन मशरूम फार्म के का नाम रखे हो, आपके नंबर का हे, जेकर से संगवारी मन संपर्क करा, ये बतावा। मोर मशरूम फार्म के नाम हेवय मल्हार मशरूम फार्म। अच्छा। हाँ, अउ मोर नाम हे धनेश्वर निषाद केवट। ठीक है, दोनों एके हे, धनेश्वर निषाद के नाम से मोर चलथे। हाँ। अउ मोर नंबर हेवय 888999 88899 70060। एक अउ हिंदी में बता देवा। हाँ, 8889970060। 3 ठीक 8, 2 ठीक 9, 7, 2 ठन 0, 6, 0।